नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बर सिलसिलो जारी आहे हिन वक़्तु तव्हांखे कराची मां ख़बर ईंदा हलूं त कराची पुलिस मरियम नवाज़ जे मुड़ुस केप्टन रिटायर सफ़दर खे गिरफ़्तार करे वरितो आहे रिपोर्ट मूजिब मो पुलिस मोहम्मद सफ़दर खे निजी होटल मां गिरफ़्तार कयो वियो ऐं केस क़ाइदे आज़मी मज़ार ते नारा लॻाइण ते मज़ारे क़ाइदे एक्ट जी भनगणी ते गिरफ़्तार कयो वियो आहे पुलिस जो चवणु आहे त कैप्टन सफ़दर जे ख़िलाफ़ु केस ब्रिगेड थाणे में दाख़िल कयो वियो आहे खेसि गिरफ़्तार करे अज़ीज़ भटी थाणे में रखियो वियो आहे ब्रिगेड थाणे जी पुलिस सफ़दर जी गिरफ़्तारी जी तस्दीक कंदे गिरफ़्तार कयो वियो आहे उन हवाले सां पुलिस चवणु आहे त शहरी वकास जी मुदियत में दाख़िल केस में ॿ सौ माण्हू शामिल आहिनि जॾहिं त केस में मुतमार धमकी सरकारी मिल्कियत खे नुक़सानु पहुचाइण ऐं मज़ार क़ाइदजी एक्ट जी बनकणी बि शामिलु कई वई आहे मज़ीद ख़बरूं